गईले बबुआ तो समाधि पावे पावे ये समाधि पावे पावे राहुल भोटिया अब देखिए कि गाड़ी गावे का फरमाइशी आई बा तो यही में गोपाल गाड़ी में गावे लो के गाने चलो तीनों नचनिया खड़ा हो जालो हो जी हां खड़ा हो शिवनाथ जी रघुनाथ जी दीपक जी यहां लोग के हां गाड़ी गावे बनो हां चाची ठीक बा होले नमस्कार हम देख लिया टाइप के बनो टाइप के कुछ ना बुझलो सब बात है। हाँ अच्छा ये बताई हमें मैं जानना चाहता नहीं कि शिवनाथ जी के बहन का गाड़ी आवे कि मेहरारू के बहन सब जगह बहन के काम ठीक ठीक बबुआ रे करी मझी मरी मझी देव मझी चलले शिवनाथ रसिया शिवनाथ को दीदिया पानी भरे चलली शिवनाथ के बहिना और चलली रघुनाथ के दीदिया और के चलली तो दीपक के बहिना हमारे हित लगे नहीं सत्येंद्र सिंह जी चलली सत्येंद्र के बहिना ये लोग पानी भरे जाता तिले का होता मुस्कान एक ही करेगा गिरत बा बोलावा गोइल पीछा लाई रे मन रोज बात जाता देखी घबराई बोलावा गोइल पीछा लाई रे मन अब जान जाए कि शिवनाथ जी के रघुनाथ जी के दीपक जी के बहिना जब गिर गई बा गोर बिछला गई बा तो उठाने खातिर के चलता हाँ बोली भैया भाई हरेंद्र मुखिया जी बड़ी एक से एक मेरे धागा से कहानी हरेंद्र भैया के जयकार होत रहो अब भैया जहाँ रही तहाँ बना रही तोरा के भाग आने के सब चमचम हो तो उठाने खातिर के चलता तो चलले शिवनाथ रसिया औरी के चलले रघुनाथ रसिया
चलले दीपक रसिया चलले सतेंद्र रसिया आ जाके पूछा था ए दीदी तोरा कहाँ चोट लागल बारे अब सामाना कोरिया लागल जो करे अब जाने शिवनाथ जी के रघुनाथ जी के दीदी कहता लो का कहता लो भेजी आओ तनी रो पीछे रही वो लोग कहता लो का अरे नहीं चोट अरे माई रे माई अरे माँ डरे दादा नहीं चोट जोर नहीं चोट माँ डरी दादा नहीं छूटाया छोड़ो नहीं छूटवा छोड़ो अब रघुनाथ जी के और शिवनाथ जी के दीपक जी के दीदिया कहता जानते ना आजर में लागल बा ना पाजर में लागल बा लागल कहाँ बा तो वे लोग कहता ठंडा घर में लागी ये तो गोपाल गाड़ी होला एगो आवरी गोपाल गाड़ी होला कैसे एगो आवरी गोपाल गाड़ी गावत बा अब पाहुन लोग का नाम बतिया दिया तो माधो के बहिना रूसेली चौरा में जाके अब हमारा लगे मत सुता ना तो हमारे मन घबरा जाए बबुआ रे तारा के दीदिया रूसेली चौरा में जाके तारा के दीदिया माधव के दीदिया रूस के आ यही पगड़ी के चौरा में जाके बांध पर सुता तलती का होता अरे धोबी के गाड़ा हयावेला हम मोबाइल का रिंग तो निकाल के रोका हो एक बारी का लो दिखाई तो भैया कि दिल को हल्के दीदिया के लो मारे तरकारी पारू आ गइल बा खाली पुड़िया चलाई ये कोई गोपाल गाड़ी होला आइए सबन के जब कमरा जाला चाची वो दिन से सबन उठ जाला आ घर के माता बहन सब साझा पराती गले बबुनी बैठ जालो बैठा लोगी यही जी एगो लाश ने को करवा देबो ना भाई ने खातिर भाई मारल गई के बबुआ रे अब ये देखी चाचा जी केहू बीच में उठ के ना जाए जाला भगवान के विवाह जाए वाला तो अब देखी चाचा जी साझा पराती होला तो 5 जन का किलो के बोला दी हो जाला तोरई बिछा दी हो जाला आ
आ तेल रख दिया जाला आ पाकू साझा पराठी गावे ला रे आयो कोहेली छाता आगर तया गोगता अरे को बीड़ी बड़ी कराबा तनी दूसरा का बीड़ी धरावो घेन गबरा लो आगे कोहेगी का गामारी आगर तया गोगता ये साझा प्राप्ति होला और वे सबन में कपड़ा पहना के आवो जी से सबन उठ जाला अब कहमे तो लाइब्रेरी होके कि कहानी होके